की जय। बोलो तुरंता मैया की जय। औसान मैया तो है रोज बोलऊ बई, औसान मैया तो है रोज बोलऊ बई, अर छठी बोलऊ बई, बरही बोलऊ बई, छठी बोलऊ बई, बरही बोलऊ बई, औसान मैया तो है मुड़नी बोलऊ बई, औसान मैया तो है मुड़नी बोलऊ बई, औसान मैया तो है बोलऊ बई, औसान मैया रोज बोलऊ बई, अर तिल के बोलऊ बई, बरीछा बोलऊ बई, तिल के बोलऊ बई, बरीछा बोलऊ बई, औसान मैया तो है बरुअऊ बोलऊ बई, औसान मैया तो है बरुअऊ बोलऊ बई, औसान मैया तो है रोज बोलऊ बई, औसान मैया तो है रोज बोलऊ बई, अर बियाहे बोलऊ बई, गौने बोलऊ बई, बियाहे बोलऊ बई, गौने बोलऊ बई, औसान मैया तो है मुड़नी बोलऊ बई, औसान मैया तो है मुड़नी बोलऊ बई, औसान मैया तो है रोज बोलऊ बई, औसान मैया तो है रोज बोलऊ बई, अर भजने बोलऊ बई, कीर्तन बोलऊ बई, भजने बोलऊ बई, कीर्तन बोलऊ बई, औसान मैया दूर दूरियऊ बोलऊ बई, औसान मैया दूर दूरियऊ बोलऊ बई, बोलो औसान मैया की जय।